संगवारी हो, आरंभ फिल्म्स रंग सरोवर के प्रस्तुति नंदावत बोल गंवावत धुन। ये प्रस्तुति म हम आज आप मन के बीच बिहाव के गीत अउ संगीत ल रखे हन। ये पूरा प्रस्तुति के निर्माता हे मलयज साहू, जउन ह कैमरा संचालन भी करे हे अउ एक पूरा प्रस्तुति के संपादन घलो करे हे। ये प्रस्तुति के निर्देशक हे श्री भूपेंद्र साहू जी, अउ सह निर्देशन के जिम्मेदारी संभाले हे भाई संतोष देशमुख। एकर संगे संग ये पूरा प्रस्तुति के ध्वनि व्यवस्था जेन संभाले रहिन हे, वो हमर संगवारी हे भाई लोमेश बैरागी। संगे संग पूरा ये टीम के जेन हमर व्यवस्थापक हे भाई लव कुमार साहू जी, अउ एक अउ हमर साथी हे जेन जलपान से भोजन शयन के जात पूरा व्यवस्था संभालथे, वो हमर व्यवस्था प्रभारी हे भाई तुलेश ध्रुव। तो संगवारी हो, आरंभ फिल्म्स रंग सरोवर के ये हमर पूरा टीम हे। अउ जइसे कि आप मन जानत हो कि प्रयोगधर्मिता ये रंग सरोवर के शुरू से पहिचान रहे हे, जउन ह अपन हरेक प्रस्तुति में भूपेंद्र साहू जी के निर्देशन के संग, अपन कलाकार मन के संग छत्तीसगढ़ के संस्कृति से जुड़े हर विधा मन ला खोज खोज के भीतरी भीतरी के गांव ले निकाल के ला के आप मन के बीच में रखत जात रिहिस हवय। ये एपिसोड में हम बिहाव के संस्कार, बिहाव परब के गीत ला आप मन के बीच में रखे हन। अउ एकर बाद जोन हमर अगला एपिसोड लेके हम आप मन के बीच में आबो, वो एपिसोड में हम हमर छत्तीसगढ़ के अउ जोन आने आने विधा हे, भोजली हे, जस जंवारा हे, राउत नाचा हे, तो अउ दीगर बहुत अकन हमर विधा मन हावे। एक एक करके ओसरी पारी जेन मन हमर ले नंदा गे हवे, जेन ला हम बिसरत चले जात हन, वो सब ल सोरियाए के उदिम करके आप मन के बीच लेके हम आबो। हमर आप मन से एक एक ठन अनुरोध हे, आप सबसे मैं एक एक ठन निवेदन करना चाहूँ कि रंग सरोवर जेन अपन पहिचान के संग जुड़ के छत्तीसगढ़ के ये भूले बिसरे विधा मन ला लेके आप मन के बीच में आए के उदिम शुरू करे हे, ये नंदावत बोल अउ गंवावत धुन के साथ जोन एक नवा सोच के साथ आप मन के बीच में हम आए हन, हमर ये शुरुआत हे, ये सिलसिला चलते रही, आगे तक जाते रहिबो। अउ वइसने एक एक करके छत्तीसगढ़ के तमाम परब के जिनिस मन ला लेके आप मन के बीच आते रहिबो। हमर कोशिश हे कि आप मन छत्तीसगढ़ के संस्कृति ले जानव, छत्तीसगढ़ के परंपरा ले जानव, ओकर संग जुड़ो, अउ हो सके तो ओला जतका ज्यादा हो सके अपन संस्कार म जगह दो, ओला अपना के चलो। हम अपन छत्तीसगढ़ के संस्कृति ला बचा लन, हम अपन आप ला संभाल लन, ये हमन के कोशिश हे। अउ यही कोशिश हम लगातार जारी रखना चाहत हन। अउ एकर बर बस आप मन से एक ठन सहयोग के उम्मीद हे कि आप हमर ये चैनल ला सब्सक्राइब करो, शेयर करो, लाइक भेजो, घंटी बजाओ अउ अपन भरपूर आशीर्वाद देके हमर हौसला बढ़ावो, ताकि हम खोज खोज के छत्तीसगढ़ के संस्कृति ला लेके आप मन के बीच में आते रहन। आज बर बस अतकी कहि के मैं त्रेता चंद्राकर आप मन से विदा लेत हूँ। जय जोहार।